हाथना लील गाय हो गई सन है 3 बीघा के चौने कुल चढ़ गई सन लहा दो दिली सन लागो तो कहे के परी शाम के लिए कि 2-4 को फायर करवाए के परी ई के फोन आ गेल। अयो दादा अब हम के करे किए जाई कुछ बुझाते। अरे बाबूजी नहीं घर बाबूजी 6 महीना में आ जियो ठीक बा। रो मुखिया जी के लइका हनी ना। हां जी पड़ा देखी ना प्रणाम हमर ना ससुर के पगली एगो ही चोरा के लेके चल गइल। पगली? हां सर हमनी गांव में कौन जबर पागल हो गलो? अरे एगो पागल सन काहे ना लियो बंदूक के ठेकइले ही लेके हमर ससुर के चल गुलिया हमारा के लेके पागल सन काहे ए गांववा में पंचायतवा में हमरे से ज्यादा रंगदार कौन भइल बा? अरे हो बगैचा पुरन का बगैचा देखत तनी उही रास्ता ध के सही बताओ मर्दल के मेहरानू रहे जी। मेहरानू को मर के छीन लेला। हां एकर मतलब पहले 19 लब छब्बा। अरे हमर बुढ़वा अनहर बाटे चारों ओर से गोइल गुजरल बाटे ओकर जवानीओ नहीं खे तो लेके जाई त कोनो काम कर। देखा प्यार अंधा होला उ लो गोड़ आंख ना देखेला ठीक बा। सुनी ना लेके चली ना ओजी के चली ना रोवा तनी।